राम राम बेबे, सारे छोटे बड्डा ने म्हारी हाथ जोड़ के राम राम भाई। जो भी म्हारा दर्शक है, म्हारा यूट्यूब ने देखे से, उनते हम सब तो हाथ जोड़ के राम राम बोला सा भाई। राजे की इतनी मार्मिक कहानी देखो, तकरीबन तो जान पाटे गई है, और तो हम बताओ सी अभी भाई, हो सके जितनी शेयर कर दियो इस बात ने। आके इतना कलयुग आ गया, आके हमने जिंदगी में देखा नहीं था इतना कलयुग। लेकिन जो बात बताओ से ना, सुने से, जो भी आदमी इंसान सुने से, उसकी रूह कांपे से। तो भाई, जींद जिला में छतरा गांव की या कहानी से। एक 1.5 साल को मासूम और उसकी माँ डाणी ने अपना जेठ का हाथा ते नहर में बगवा दिया। और जितने वो छोरा को जी नहीं लकड़े ना, इतने वीडियो कॉल करके न्यू दिखाई गए उसने। उसका हाथ में दूब थी। इतना जब गोताखोरा ने वो छोरा काढ़ा से, उसका हाथा में दूब पाई से। देखो, इस 1.5 साल का मासूम की क्यूकर जी लकड़िया से, हैं? एक माँ न्यू कहा करे कट्टर हो जाए, लेकिन डायन नहीं होती। या तो डायन से। जो माँ पत्थर भी उसका पैदा हो जाएगा ना, उसने भी छाती का लावेगी। हैं? तलाक हो जा से, धणी बीरा की तकरार हो जा से, दूसरो ब्याह करवा ली से, लेकिन अपनी औलाद ने नहीं छोड़ेगी माँ। ना छोड़। और उस डायन ने एक जेठ के साथ मिलकी और ये घिनौनी हरकत करी से ना, मैं तो न्यू कहूँ सूं, भगवान इसने कोई माफ नहीं करेगी। फांसी की। हैं? हाँ। फांसी की सजा है, मांग रखी सब ने इसकी। जी, जी, मैं तो न्यू कहूँ, इसने फांसी की सजा मत दो, इसने दोनों ने इनका काला मुंह करके और खूसड़ा की माला घाल के गधा पर चढ़ा के पहली तो पूरा गांव में कर इसकी पहली मतलब काढो और फिर चौराहे में खड़्या हो के नर गोली तो उड़ा दो दोनों ने। हैं, फांसी बेशक मत तोड़ो कुछ ने। और जी, जी, सरकार भी इसी आ रही से, सब के हम बेक्यो बैठे हो से। ना तो सरकार जो थोड़ो बहुत करड़ा करे ने, एक साथ भी या कहाणी हो जाने भाई, खड़्या ने उस टाइम काट दे बकला बकली, तो बहुत फर्क पड़े से इस बात में। रे जो कुछ भी से वह, क्या मैं करे थारे वो 1.5 साल को बालक, उनको के रोड़ा बने को, हैं? 1.5 साल को बालक हो के से, उस रंडी ने क्यों तो जन्म दियो, हैं? Our new कहे जेठ तांत्रिक थो, ईब के कह सवा? या भी तलाक हो के दूसरी जगह आ रही थी। दूसरी जगह आ रही थी। हाँ। तो ईब के कम से अक तांत्रिक थो, तांत्रिक करके इसने बुलायो से। तो जी, जी, बुलायो से, तो इसका खुद का चार बार ऑपरेशन हो रहा है, तांत्रिक तो खुद ठीक क्यों हो? खुद का हो रहा है। और घर में और भी बीमार उठावे, ठीक क्यों करया इसने? तांत्रिक के थो तो गुंडागर्दी पर उतर रहे हो। हाँ, हाँ। हैं? उस छोरा का नहीं देख्यो नहीं जा, जिसको बेटो नहर में गेर के मार्यो से। हाँ। वो छोरो इतनो गरीब, हाँ। उनका मार बाप, और एक ताऊ रंडुओ से, वो उसकी जिम्मेवारी। हाँ। तो मैं तो न्यू कहूँ सूं भाई, देखो, सुणन आला सो ने उस छोरा की मदद करियो। करो जी, जी। उसको तो घर उजड़ गयो। हाँ। और घर तो ढेड को भी उजड़ गयो, वो निकम्मू तो। उसके भी दो छोरे, एक उसके दो छोरा, एक छोरी, हाँ। तीन बालक और एक बीरबानी। हाँ, उनने पालेगा ही, वो तो जेल में बैठ गया। ए होली आला दिन, हाँ। और माँ अपने बेटा के खातर होली को व्रत करके बालक ने धुका के ल्याया करे। हैं? और ऊं डायन ने देखो, ये तो गुलाल और पानी ते खेला है, और उस रंडी ने मर खून तो होली खेली से। हैं? हाँ। बालकां का खातर माँ व्रत करे से, होली पूज के आवे से। हाँ। और उस रांड ने देख, रात ने 1 बजे के कांड करियो से। और? हैं? तो जीजी, और तम बता दो भाण को इसकी समझाने हो तो। यो जीजी बहुत गरीब परिवार से। हाँ। यो छोरा, उसका छत भी कोन्या। रात ने तो भट्ठिया पे ड्यूटी दे, हाँ। जिसका बेटा था। हाँ, हाँ। और दिन में यो दिहाड़ी मजदूरी करे, जब बाबू बीमार से, हाँ। जब वो की दवाई पानी ले। और वो छोरो न्यू रोवे से, न्यू कह से, मेरी मोटरसाइकिल को खुड़को सुण्या करतो ना, जब छोरो सुत्यो होतो ना, तो भी भाज के मेरा चपट जाया करतो। हाँ। चपट जाया करतो। और उस दिन मैं भीतर, मन्ने होरण दियो ना मोटरसाइकिल को, हाँ, हाँ। तो न्यू बोले, मन्ने न्यू सोची, या भाई सुत्यो हो, हाँ, सुत्यो हो। तो जाके भीतर देखा तो सही न, मन्ने घर आली तो बूझी, वा न्यू बोली, उरे खेलतो होगो ना, इसको ताऊ ताई दियो तो ताऊ ले गयो से। उसने वो चीज दवा की और वो ताऊ के साथ ले गयो। हाँ। वो छोरा ने ताऊ बूझ्यो जाके भाई धोरे फोन कर्यो से। हाँ। बोले, भाई मेरे धोरे कोन्या। हाँ। और मैं आऊं सूं, टोहवांगा। फिर तो जीजी कैमरे चेक करे ना, मोटरसाइकिल पै ताऊ बैठा रहा है, अर फिर उल्टा एकला आया। कैमरा चेक करे जी, छोरा नै बैठा के ले जाण लाग रह्यो सै, वो नहर के ऊपर है। हाँ। उसनै छोरो न्यू बगायो सै। बगायो, हाँ, बगायो सै छोरो, और जितना छोरो नै जी दे दियो, इतना खड़े हो रहे हो। फिर गोताखोरां नै 1 किलोमीटर दूर जाके पाया सो। कीड़ा, उसका के कीड़ा पड़ेगा? तो इसी हरकत तो सुनी नहीं थी उनकी। सुनी नहीं थी। पर जीजी, फिर इसके पीहर आले तो इसकी बहुत सपोर्ट में सैं छोरी की में। सपोर्ट में कोनी, वो ताऊ को छोरो सै, वो न्यू कह सै, अक जै मेरी भाण हो ना तू, हाँ, अगर तन्नै यो कांड कर्यो सै, हाँ, तो जज के स्यामी जाके तू न्यू कह दिए, मन्नै मौत की सजा चाहिए। हाँ, मौत मांग लिए, बस हम इस तै बाद नहीं चाहवां तन्नै। हैं? तो उसकी माँ न्यू कह सै, अक मेरी छोरी होली तै एक हफ्ता पहली मन्नै फोन कर्यो थो। हाँ। अक बेटी कद आवेगी? अक माँ मैं फाग खेल के नै पाछा आऊंगी, अर उरै तो भीत्यां के भी कान सैं। हाँ, हाँ। उरै ना बताऊं, मैं घर नै आके तन्नै भाई, भाभी सारां कै आगै मेरे साथ के बण रही सै, वा बताऊंगी। हाँ। तो वा सरासर या झूठ बोल रहा सै, झूठ बोल रहा है, यानी कोई मेरी छोरी दबाव में थी। हाँ। पर झूठी बात सै। झूठी बात सै या। हाँ, जेठ बोड़िया गलत था वह। तो जीजी वे दोनों ही जेल में पकड़ रखे हैं। तो मैं तो न्यू कहूँ सूं जीजी, देखण आला सब भाई शेयर कर दियो और सब कमेंट में न्यू लिख दियो, अक इन दोनों नै फांसी भी नहीं, इननै तो के तो गोली तै उड़ा दो और के फरसां तै काट दो, इनकी बोटी बोटी करके नर, इननै भी नहर में बहा दो। हाँ, न्याय तो जब हाँ, न्याय तो जब मिलेगा, बदलो, देखो बदलो तो जब उतरेगा।